ए, चिंटू पापा, अति भीड़, अति भीड़ रहिसे भाई बाजार म। हाँ। त काबर गए रहेस बाजार? शॉपिंग करे के तो गए रहे। हाँ, ए दे, सूट लेके आए हंव। हाँ। त सूट काकर बर लेके आए हस तैं? त देहे तो पड़थे काम वाली मन ला, तेकरे बर लाए हंव। हाँ, तुंहला देखात हंव, रुका। ए दे, एला लाए हंव, तुंहर दाई के जे मालिश करथे ना, तेकर बर, ठीक हे? ए हे, हाँ। ए वाला सूट लेके आए हंव, जे बर्तन मांजथे। हाँ। ए वाला सूट लेके आए हंव, जे ह ना कपड़ा धोथे। ए वाला सूट लेके आए हंव, जे हर सब धुर्रा ला झाड़थे, हाँ, डस्टिंग करथे तेकर बर। हाँ, ए वाला सूट लेके आए हंव, जे ह खाना बनाथे। हाँ, अउ तहाँ ले ए वाला सूट लेके आए हंव, जे ह कपड़ा धोथे। ठीक हे, हाँ। ए तो सब ओही मन के चुन्नी हे, हाँ। त ए सब हमन तो रखे नहीं हन काम वाली, त काबर लाए हस काम वाली बर सूट वूट? कइसे नहीं हवय? मैं तो हे ना, ए सब बूता मैं करथंव, त मैं पहिनिया अपन बर लेके आए हंव। हाँ, भारी काकर बर लेके आए, त मैं अपन बर नहीं लेके आए, सब बूता मैं करथंव, त सब देथे दीपावली में अपन काम वाली मन ला ना, त मैं एकरे बर ना अपन बर ले आए, काबर मैं काम वाली हंव, त एकरे बर लेके आए हंव। हाँ। मुड़ ला पकड़ के झन बइठा चिंटू के पापा, अब हर साल लाहंव अपन बर अइसने। हाँ, सब बूता करथंव तभो ले कपड़ा बर एती ओती घिघियात रथंव, अउ तू देवा नहीं। झाड़ू पोछा बर्तन सब करथंव तब मैं ह पहिनिहा नहीं। हाँ।